तो भाई लोग काल जॉन पावर स्टार पवन सिंह के गाना रिकॉर्ड बना देले बा। हमरा लागता कि साल 2022 बीत भी जाइलू तो ई रिकॉर्ड के केहू ना तोड़ी। जी हाँ भाई लोग, बात ऐसा बा भाई लोग कि शुरू में जब ई गाना के रिलीज कल गई तो गाना के व्यूज ना जात रहे, तो विपक्ष वाला जितना भी लोग बाटे उ कहत रहे कि गाना फ्लॉप हो गई, गाना में हतना खर्चा भइल बा लेकिन गाना के व्यूज ना मिलल। जी हाँ भाई लोग, तो दरअसल बात ही रहे कि जितना भी पवन फैन रहन, पवन सिंह के बर्थडे भी काल रहे तो केक काटे में बाजा रहन, यानी कि अलग अलग तरीका से पवन सिंह के जन्मदिन उनकर फैन मनावत रहन। जी हाँ भाई लोग, जैसे ही फैन लोग बर्थडे मना ले लोग ओकरा बाद रिकॉर्ड के भरमार बना देले गाना पर। जी हाँ भाई लोग, ई भोजपुरी के पहिलका ऐसा गाना बनल 2022 के जौन 15 घंटा में 5 मिलियन के व्यूज प्राप्त करके भोजपुरी के सबसे बड़का रिकॉर्ड बना दिलस। और बतावत तनी कि आवे वाला बहुत ही टाइम तक ही गाना के रिकॉर्ड केहू ना तोड़ी, चाहे कतनो ही ऐड लगा देबे। जी हाँ भाई लोग, पावर स्टार पवन सिंह साल 2022 के अपना जन्मदिन पर ही एक ऐसा रिकॉर्ड बना दिले जौन रिकॉर्ड के तोड़े खातिर लोग के सपना होई, और उ रिकॉर्ड के तोड़े खातिर लोग ऐड पर ऐड भी चलाई तो इतना बड़े रिकॉर्ड नहीं बन सकत। तो पवन सिंह अपन फैन के देले रहने एगो तोहफा आ जाइए 5 के गाना अपन बर्थडे पर, तो पवन सिंह के फैन भी पवन सिंह के सबसे बड़े रिकॉर्ड बना दिले, विश्व रिकॉर्ड बना दिलस पवन सिंह के गाना। अभी तो शुरुआत बा भाई लोग, अभी एक से बढ़ के एक गाना के धमाका आप लोग के बीच जल्द होके वाला बा। का लाइव में पावर स्टार पवन सिंह कहले बारे कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन से भी एक बहुत ही बड़ा लेवल के गाना आप लोग के बीच आवे वाला बा। तब तक न्यूज की इतना लाइक इतना शेयर करी जा कि सब विरोधी के पास ही खबर पहुंच जाए कि पवन सिंह के गाना एक दिन में 8 मिलियन, जब हम रिपोर्ट बनाओ तो 7.2 मिलियन से ज्यादा गाना के व्यूज, गाना के वीडियो के 2,30,000 के करीब जो लोग लाइक कैले बा और 1,10,000 से ज्यादा कमेंट पड़ल बा। और 2022 के सबसे ब्लॉकबस्टर गाना साबित भइल बा पवन सिंह और डिंपल सिंह के जोड़ी वाला गाना, जौन गाना के जेपी स्टार पिक्चर यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिए हैं। भाई लोग आप लोग के हम बता दी कि जब इस चैनल पर पवन सिंह के गाना के रिलीज कर गए तब 2,70,000 सब्सक्राइबर रहन, और अभी आप लोग जाए के देखम जा तो 3,63,000 से ज्यादा जो उनकी सब्सक्राइबर हो गए बारे इस चैनल के। तो आप लोग समझ सकते हैं कि इतना छोट चैनल के इतना बूस्ट कर सकता है सिर्फ और सिर्फ पावर स्टार पवन सिंह बारे। जय